میں بہت پیسے مانگ رہے ہیں استاد، ٹو مچ پیسے مانگ رہے ہیں۔ اور گلابیوں میں نا یار جھالر والر اتنا فرق نہیں پڑتا، خوبصورتی میٹر کرتی ہے۔ ابے استاد کیا کر رہے ہو؟ ٹکر مار دی۔ اتنے پیسے سن کے بھی کسی نے کھلوا لیے جانور، کمال ہے بھائی پٹھے کا حساب لگائیں گے، ایک پٹے کے لگاؤ، ایک ایک کا ٹائم نہیں ہے اتنا۔ پٹھے کا حساب لگائیں گے۔ ہاں وجود چیک کریں جانور کا، وزن کا آئیڈیا لگائیں اور پھر بھائی کو بتائیں کمنٹ کر کے۔ یار کمنٹ کر کے بتایا کریں کہ جانور کا ریٹ کیا ہونا چاہیے۔ کمر چیک کرو اس کی، اس پہ تم سلائیڈ لگاؤ ہیں۔ یہ سارے بچے بک گئے یار۔ جی جی ہاں ماشاءاللہ، 1 2 3 4 5 6 7 8 گلابی ہے نکھروں میں سے۔ یہ گلابی ہے نکھروں میں سے، گلابی نکلا ہوا بچہ ہے یہ ماشاءاللہ۔ اور کمنٹ میں بتائیں کہ کیا قیمت ہونی چاہیے اس کی۔ یار آپ لوگوں کے لیے کام کرتے ہیں، آپ لوگوں کو بتانا چاہیے ہمیں کہ کیا قیمت ہونی چاہیے تاکہ ہمیں بھی آئیڈیا ہو۔ مجھ سے ڈر رہا ہے نا، میں بچ رہا ہوں۔ ہاں میں لے کے کھڑا ہوں نا سامان، بندوق میرے ہاتھ میں آج۔ ہاں بھائی امت السلام علیکم۔ اور آج جانور کھڑا ہے سامنے، چیک کریں۔ بچی ہے بڑی زبردست، سندھی بچی ہے اور بہترین بچی ہے ماشاءاللہ۔ چھوٹی سی ہے، گول مول۔ جھالر چیک کریں آپ اس کی ماشاءاللہ، چہرہ بھی بڑا خوبصورت ہے، بہترین۔ یہ اس کو چولستانی بتا رہے ہیں، اب یہ بتا رہے ہیں بھائی، آپ لوگ بتائیں ہے کہ نہیں ہے۔ سر کیا ڈیمانڈ ہو رہی ہے اس کی؟ 1,80,000۔ وہ اتنے کیوں یار؟ یار 1,80,000 روپے، ابھی 4 مہینے کی ہے۔ اوہو ماشاءاللہ یار، ٹھیک ٹھاک بھاری جانور ہے تو 4 مہینے میں تو تیار بھی، کنچا تیار ہوگی ماشاءاللہ۔ چیز دیکھیں، آدھے ذرا اس طرف سے گھما کے دکھاؤ۔ میں بہت پیسے مانگ رہے ہیں استاد، ٹو مچ پیسے مانگ رہے ہیں۔ ٹھیک ہے جانی، اب غلط حرکتیں کر رہا تھا۔ ابھی بھائی آگے آگے جائے جا رہے ہیں، کیسے پوچھوں میں؟ میں بچے چیک کر رہا ہوں ماشاءاللہ، پارٹی بھی آ گئی ہاتھوں ہاتھ۔ چیز چیک کرو بھائی ماشاءاللہ۔ سر کیا ڈیمانڈ ہو رہی ہے؟ 5.5 لاکھ روپے جوڑی کے؟ دو دانت ہیں کھیرے؟ دونوں دو دانت ہیں۔ نسل بتا سکتے ہیں کون سی ہے؟ گلابیوں میں؟ ہاں آنکھیں تو کچی ہیں ماشاءاللہ۔ 5.5 لاکھ روپے جوڑی کی ڈیمانڈ ہو رہی ہے بھائی، دونوں بچوں کی۔ بچے چیک کریں ماشاءاللہ، اچھے بچے۔ اور گلابیوں میں نا یار جھالر والر اتنا فرق نہیں پڑتا، خوبصورتی میٹر کرتی ہے۔ کیا کر رہے ہو تم؟ کیوں ڈر رہے ہو میرے سے؟ ڈر رہا ہے یار وہ۔ ابھی وجود چیک کریں بچوں کا، وزن دیکھیں ماشاءاللہ، بہترین زبردست، اچھی کمر کے، اچھے وزن کے بچے ہیں ماشاءاللہ۔ ٹھیک ہے جانی، مہربانی، بہت شکریہ۔ اور یہ چیز چیک کرو، ویسے پوچھتے ہیں بھی اس کے، ارے جانور دیکھو، وزن چیک کرو جانور کا۔ ابے استاد کیا کر رہے ہو؟ ٹکر مار دی۔ کیا مانگ رہے ہو؟ جوڑی کے؟ جوڑی کے 1.5 یا 1.5 جوڑی کے؟ اچھا 1.5 اس کے 1.5 اس کے۔ دو دانت ہیں کھیرے؟ وہ کھیرا ہے، اچھا۔ یار پیسے بہت مانگ رہے ہو استاد۔ چیز تو اچھی ہے یار، چیز تو سب کی اچھی ہوتی ہے بھائی۔ وزن چیک کریں اور بتائیں کہ کیا قیمت ہونی چاہیے اس کی خرید، یہ تو بتانے کے پیسے ہیں، باقی چیز آپ کے سامنے ماشاءاللہ۔ بھائی کے جانور کھڑے ہیں، بھائی کو دکھا دوں پہلے میں، ان بھائی کے جانور ہیں یہ، بچے چیک کریں ماشاءاللہ۔ سر کیا ڈیمانڈ ہو رہی ہے ان کی پٹھے کے حساب سے؟ پٹھے کے حساب سے بھائی 170 کے حساب 170 کے حساب سے؟ یار بہت منڈی چڑھی ہوئی ہے یار آج، کیا بات ہے۔ کھیرے بچے ہیں سب۔ اور یہ والا اس کے کیا ڈیمانڈ ہو رہی ہے؟ 160۔ دانتوں میں کیا ہے یہ؟ 2 دانت ہے۔ بچہ چیک کریں بھائی، یہ پچھلے ہفتے والا بچہ ہے
माशाल्लाह फुल कसा हुआ बच्चा है माशाल्लाह। और ये पिछले हफ्ते वाला बच्चा है जो भाई को बहुत पसंद आया था ना, ये वो बच्चा है। ये अभी तक खड़ा हुआ है, मुझे हैरत है, इसको बिक जाना चाहिए था। और इस दफ़ा इसकी डिमांड ज़्यादा हो रही है। गोश्त वाला बच्चा है, बेहतरीन पेवर, अच्छा खाल में भी चमक है माशाल्लाह। और ये चेक करो भाई। अस्सलाम वालेकुम सर, क्या हाल है, खैरियत से? मैं बच्चे चेक करें माशाल्लाह, बेहतरीन ज़बरदस्त खूबसूरत माल है। लेकिन पैसे यार आज बहुत डिमांड हो रही है, बहुत डिमांड हो रही है, ज़रूरत से ज़्यादा कीमत चल रही है आज। भैया अभी अभी इन्होंने खोल भी दिया, पार्टी आई हुई है, उनको खोल के दिखा रहे हैं जानवर। पीछे चलेगा यार उसके। ये चेक करो आप लोग मंदिर, अल्लाह खैर करे। इतने पैसे सुन के भी किसी ने खुलवा लिए जानवर, कमाल है। भैया इमरान भाई का माल है, चेक करो। ये ना इमरान भाई को सबने देखा हुआ है। इमरान भाई क्या डिमांड हो रही है? भाई पुट्ठे का हिसाब लगाएंगे, एक एक पुट्टे के लगाओ, एक एक का टाइम नहीं है तो। पुट्ठे का हिसाब लगाएंगे। हाँ पुट्ठे के हिसाब में जो लाख का पुट्ठा हो जाएगा। लाख का पुट्टा हो जाएगा। और क्या कमी पेशी हो जाएगी इसके अलावा? ये तो बताने के पैसे होते हैं। दो हजार छोड़ूंगा भाई। बस बस तेरे को पता है हमारा दाम कैसा होता है? 2000 में क्या होगा, दाल भी नहीं आती। तेरे को पता नहीं हम दाम कैसे करते हैं? तुम्हारे देख के है ना? इधर आए। और दूसरे भी देख, दूसरे भी खड़े हैं। देखो। ये कितने हैं? 4 5 और 4 9 नौ खड़े ये। इधर, और 5 वहाँ खड़े। 5 वहाँ खड़े हुए हैं। वो उसके साथ या ये अलग अलग बने हुए ये हैं? 2 ये, एक लाल, एक पर लचीना और 4 तीनों खड़े। अच्छा, उनकी क्या डिमांड हो रही है, क्या पुट्टे के हिसाब से मांग रहे हो? ना ये बताओ, इसके बताओ, ये पेरे, आजा। इसके बताओ। इस लाल के? हाँ ये लाल भाई होगा 1.25 का। 1.25 का। हाँ साई वाली है। और ये मेरा नहीं यार, ये तुम्हारा नहीं है, ये पराया मेरे है। को आज देखो। आ जाओ उधर, आ जाओ। इनकी क्या डिमांड हो रही है पुट्टे के हिसाब से? ये पुट्ठे के हिसाब से ये 3 है, पुट्ठे के हिसाब हाँ से। ये दांतों में 2 है, दांतों में ये दांतों में 2 है, ये 2 है, ये भी 2 है, ये खीरा है, ये जो लसन ये लाल। ये खीरा है। हाँ क्या डिमांड कर रहे हो? ये पुट्ठे के हिसाब में होंगे जो है ये 1 लाख जो 15 के 1.15 के पुट्ठे के हिसाब में। फाइनल बिल्कुल, या हाँ। कुछ होगी इसमें भी गुंजाइश? नहीं फाइनल है। ये फाइनल है। हाँ। अल्लाह अकबर। और एक ये अलग है लाल वाला, ये लाल चीना। और ये इसकी क्या डिमांड हो रही है? ये होगा 92,000 रुपए का। 92,000 दांत रुपए में का। 2 है। दांतों में 2 है, सही है। ठीक हो गया। बोलो इसको भी देखो। नहीं नहीं, बेहतरीन बेहतरीन, बंदे बंदे में आज काम करेंगे, वक्त की कमी है आज जिंदगी में। क्यों लेट आया क्या? हाँ बहुत लेट हो गया आज। भाई ये लाला का माल खड़ा, ये खड़े हुए। मेरी जान सर, क्या डिमांड हो रही है? डिमांड सर 4.5 जोड़ी के दांतों में खीरे, पक्के खीरे खीरे। खीरे हैं पक्के। भाई आपको दिखा दूं मैं एक नज़र और अच्छे से, वजूद चेक करें जानवर का, वजन का आइडिया लगाएं और फिर भाई को बताएं कमेंट करके। यार कमेंट करके बताया करें कि जानवर का रेट क्या होना चाहिए। ये तो पैसे बताने के होते हैं, खरीद के पैसे आप लोग बताएंगे क्या होने चाहिए। खीरे बच्चे। और ये वाला जो खड़ा हुआ है हमारे वाले इधर, ये दो भी अपने ही है। इनकी क्या डिमांड हो रही है? दोनों 2 दांत है। क्या डिमांड हो रही है? डिमांड 3.25 है जोड़ी के। भाई ये दोनों बछड़े 2 दांत है, 3.25 डिमांड हो रही है। बच्चे चेक करें माशाल्लाह, वजन देखें, वजूद चेक करें जानवर का माशाल्लाह, पुट वुट देखें। ये वाला बच्चा जो है ये अच्छा है माशाल्लाह, इसकी नाप भी अच्छी है, झालर भी अच्छी है और चेहरे का भी अच्छा है ये बच्चा। सलाम वालेकुम सर, क्या हाल है, खैरियत से? और ये वाला, ये भी हमारा है। इसकी क्या डिमांड हो रही है? दाम 2.20 है, लेकिन 1.80 का फाइनल देना। दांतों में क्या है ये? 2 दांत है। दांतों में 2 दांत हुआ है अभी। बच्चा चेक करें माशाल्लाह, अच्छा नाप झालर का हल्का है ये, लेकिन वजूद का अच्छा है, लंबा चौड़ा बच्चा है। और अभी है 4-6 महीने है, तो तकरीबन ये और मजीद 2.5-3 मन पे जाएगा माशाल्लाह। सबको पता है, सही बताने की जरूरत ही नहीं है। अला नंबर दे दो अपना एक दफा फिर से। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शाहिद आफरीदी मेरी जान 0300 31 26 0। शाहिद खान आफरीदी और शाहिद आफरीदी मेरी जान। आफरीदी मिलाओ
मेरे जान को खतरा है, मेहरबानी करो। कराची वाले बेवफा नहीं हो जाए, मेहरबानी रिक्वेस्ट है तुम्हारे से, हाथ जोड़ता हूँ। मेरी जान आफरीदी बाप बाप। थैंक यू। अच्छा चारों बच्चे अपने भाई का माल है ये, अभी आपको दिखाते हैं। माशाल्लाह बच्चा चेक करें यार, ये बच्चा बड़ा जोर है। झालर चेक करें, नाप देखें इसकी, वजूद चेक करें जानवर का, वजन का आइडिया लगाएं और कमेंट में बताएं कि क्या कीमत होनी चाहिए इसकी। यार आप लोगों के लिए काम करते हैं, आप लोगों को बताना चाहिए हमें कि क्या कीमत होनी चाहिए, ताकि हमें भी आइडिया हो। यार क्या डिमांड कर रहे हैं? दांतों में क्या है? खीरा है भाई, डिमांड 220 हो रही है और दांतों में खीरा है। और आप लोग भी जरा अपना आइडिया दें कि क्या कीमत होनी चाहिए इसकी। और ये वाला बछड़ा, ये भी मैंने बड़ी देर से ताड़ा हुआ था यार, इसकी क्या डिमांड हो रही है? ये 60 भाई फाइनल। और दांतों में क्या है? ये अभी दांत निकाल रहा है। अभी दांत निकाल रहा है। 160 फाइनल। अच्छा बच्चा चेक करे भाई, चमक वाला बच्चा है माशाल्लाह। चीज चेक करें, नाप झालर नहीं है इसकी, मगर बच्चा अच्छा है माशाल्लाह, खड़ा बच्चा है बिल्कुल। कमर चेक करो इसकी, इस पे तुम स्लाइड लगाओ हैं। अच्छा चेक करो भाई माशाल्लाह। और आप लोग बताएं कि क्या कीमत होनी चाहिए इसकी, कमेंट करके बताया ज़रूर करें भाई, छोड़ा नहीं करें जानवर को खाली खाली। ये माल भी है भाई इन्हीं का। सर क्या डिमांड कर रहे हैं इनकी जोड़ी क्या? 3.5। और दांतों में क्या है? पक्के खीरे हैं दोनों भाई। 3.5 डिमांड हो रही है, पक्के खीरे हैं। वजन चेक करें जानवर का माशाल्लाह, वजूद चेक करें, उठान देखें। जानवर खूबसूरत हैं, चीने चोलिस्तानी, नाफ का अच्छा है, झालर का भी मुनासिब है माशाल्लाह, और पक्के गिरे हैं। डिमांड आपको बता दी है कि क्या हो रही है, चीज़ आपके सामने। यार नंबर दोगे भाई को अपना? 308 33 23 070। नाम? रायब खान। ठीक है मेहरबानी, बहुत शुक्रिया। ये सारे बच्चे बिक गए यार। जी जी हाँ। माशाल्लाह 1 2 3 4 5 6 7 8 बच्चे हैं। आठों किस दाम में बिके हैं उस्ताद ये? भाई 1.5 के दाम पे। 1.5 के दाम में। दो दांत है, खीरे हैं? कुछ दो दांत है, कुछ खीरे हैं। कुछ खीरे हैं। पार्टी कहाँ की थी, कराची की हैदराबाद की? नहीं टंडू मोहम्मद खान। टंडू मोहम्मद खान की। टंडू मोहम्मद खान में कौन खिलाड़ी आ गया? अच्छा फार्म वाला होगा। हाँ हाँ, सही है। भराई कर रहे हैं असल में अभी फार्म वाले। बच्चे अच्छे हैं माशाल्लाह, सारे बच्चे अच्छे हैं, वजन वाले बच्चे। उठान चेक करें बच्चों की भाई, सारा माल बिक गया है 1.5 के दाम से। कुछ खीरे हैं, कुछ दो दांत हैं, अच्छे बच्चे हैं माशाल्लाह। 4 5 5 मन वाले बच्चे, वजन वाले बेहतरीन। ये बच्चा जो है ये अच्छा है, ये बड़ा बच्चा है, चोलिस्तानी चीना है ये, बेहतरीन बच्चा है माशाल्लाह। कौन देखें इसका कहाँ जा रहा है, वजूद करेगा अभी। और अब देखो ये सीज़न पे आते हैं कि नहीं आते बिकने के लिए। बाकी बच्चे माशाल्लाह बेहतरीन है। और ये माल भी बंधा हुआ है गाड़ी से, बच्चे चेक करें माशाल्लाह। इसमें ये जो 4 खड़े हैं ये हल्के बच्चे हैं, और ये जो हैं 3 ये भारी हैं। सर क्या डिमांड हो रही है पुट्टे के हिसाब से? के हिसाब से भाईजान 1.45 के दाम। 1.45 के दाम। खीरे हैं, दो दांत हैं? इनमें से 5 दो दांत है, 5 दो दांत हैं, 2 खीरे। 2 खीरे हैं। एक ये खीरा है, एक ये खीरा है, एक वो पड़ेगा। वो कोने वाला। अच्छा तो सर नंबर देंगे भाइयों को, देखने वालों को अपना? 315 30 36 452। नाम? शबीर अहमद। ठीक है भाई, बेहतरीन हो गया सही। बच्चे चेक करें, आपके सामने उठान वाले बच्चे हैं माशाल्लाह। और अभी तो टाइम पड़ा है 6 महीने, तो समझ लें इसका डबल ही पकड़ लें अगर मेहनत होगी तो इस पे। बाकी बच्चे अच्छे हैं माशाल्लाह। तकरीबन जो है वो सारे ज़्यादातर चोलिस्तानी है, एक बच्चा जो है वो इसमें गुलाबी है। हाँ नुखरा है, गुलाबी है नुखरों में से, ये गुलाबी है, नुखरों में से गुलाबी निकला हुआ बच्चा है ये माशाल्लाह, खूबसूरत। बाकी ऑलमोस्ट सारे चीने बच्चे हैं। और ये काला बच्चा और खड़ा हुआ है,
ابھی قیمت لیتے ہیں اس کی. سر کیا ڈیمانڈ کر رہے ہیں؟ دانتوں میں کیا ہے؟ کھیرا ہے. اور 1.30 ڈیمانڈ ہو رہی ہے. دانتوں میں کھیرا ہے. بچہ چیک کریں, وزن دیکھیں, کمر دیکھیں, اٹھ چیک کریں, اٹھان دیکھیں بچے کی, جالر چیک کریں, ناپ دیکھیں, چہرہ دیکھیں. ماشاءاللہ ابھی وقت ہے, اچھا وجود کرے گا, اچھا وزن کرے گا ماشاءاللہ. اس کی کمر جو ہے نا, اس کی اٹھان جو ہے وہ بہت اچھی ہے. اور یہ دیسی بچہ نہیں ہے, یہ کراس میں, پیور دیسی بچہ نہیں ہے یہ, مگر بچے میں بہت ابھی گنجائش ہے, بہت جان ہے, بہت وزن کرے گا یہ ابھی انشاءاللہ. 6 مہینے ہیں یہ, اور آپ 2.5-3 من وزن پکڑیں اس کے اوپر تو یہ اور اچھا جائے گا ماشاءاللہ. بچے چیک کریں, 2 بچے کھڑے ہوئے, ڈیمانڈ ہو رہی ہے 2.80. اور سفید والا جو ہے یہ 2 دانت ہے, اور لال والا جو ہے وہ کھیرا ہے. بچے چیک کریں ماشاءاللہ, وزن دیکھیں, یہ ناف جالر کے مناسب ہے, یہ بھی مناسب ہے ناف جالر کا. چہرہ دیکھیں, سندھی بچے ہیں یہ, اس کا میں کچھ نہیں کہہ سکتا, مگر یہ بچہ سندھی ہے. یہ چیز آپ کے سامنے, مجھ سے ڈر رہا ہے نا, میں بچ رہا ہوں. ہاں میں لے کے کھڑا ہوں نا سامان, بندوق میرے ہاتھ میں آج. بیٹا نمبر یاد ہے تمہیں اپنا؟ پیسے بتاؤ اس کے. ہاں سر کیا ڈیمانڈ کر رہے ہیں اس کی؟ ارے یار اتنی دور جانا پڑے گا. آ گئے. اس کے 1.5 لاکھ مانگ رہے 1.5 لاکھ مانگ رہے ہو. دانتوں میں کیا ہے یہ؟ 2 ہو گیا. دانتوں میں 2 ہو گیا بھائی. بچہ چیک کریں, ناف جالر والا بچہ ہے ماشاءاللہ, اچھی مناسب ناف جالر ہے. وزن چیک کریں, وزن کا آئیڈیا لگائیں, اور بھائی کمنٹ کر کے بتائیں ضرور کہ کیا قیمت ہونی چاہیے اس کی. اور آپ اپنے حساب سے بھی ذرا آئیڈیا دیں کہ کتنے وزن کا ہونا چاہیے. میرے حساب سے تو پیٹے والا بچہ 3-3.5 من کا ہوا یہ. باقی آپ لوگ بتائیں. سر نمبر دیں گے اپنا؟ 0308 31 09 06 7. نام عبداللطیف. ٹھیک ہے صاحب, مہربانی میری جان, بہت شکریہ. دے دو میرے کو, بھائی کو دو, بھائی کو دو. سر اپنا نمبر تو دے دو. نمبر کب دو گے بھائی جان 0304 380 480 5. نام؟ عمران. عمران بھائی, عمران بھائی کا کالا بچڑا دکھایا تھا آپ لوگوں کو, نمبر دے دیا ان کا آپ کو. ہاں بھائی امت, تو ریٹ دکھایا آپ لوگوں کو. یار لیٹ ہو گیا آج, کافی لیٹ ہو گیا آج. ہم یوں سمجھو جو ہمارے جانے کا ٹائم ہوتا ہے نا, اس ٹائم ہم آئے تھے, تو کافی سارا مال چھٹ گیا, کافی سارا. بہرحال پھر بھی ہم نے دکھا دیا. اس میں سے کچھ مال آپ کو پتہ چلا ہی ہوگا کہ بک بھی رہا ہے, بک چکا ہے. تو کافی سارا مال لوگوں کا خریدا ہوا تھا, کچھ جو بچ گئے تھے وہ بچ رہے تھے. باقی ریٹ یار بہت ہائی ہے, بہت ہائی ہے آج کا ریٹ. اللہ عالم کیا وجہ, کچھ سمجھ میں نہیں آ رہی. ہو سکتا ہے اگلے ہفتے میں کچھ بات پتہ چلے کہ کیوں ہائی تھا. باقی بہت آسمان پہ ریٹ چلا ہوا ہے آج کی منڈی کا خاص طور پہ. یا تو یوں کہو کہ منڈی چھٹ گئی ہے, اب کھانا پوری ہو رہی ہے, تو بھیا آپ بونس کما رہے ہیں, یہ والی بات ہے. یا تو پھر شروع سے ہی زیادہ ہوگا آج, کیونکہ میں تو لیٹ آیا نا. باقی ویڈیو آپ لوگوں کو پسند آئی ہے تو ویڈیو کو لائک کریں, شیئر کریں, کمنٹ کریں, چینل کو سبسکرائب کریں. تھینک یو.